अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना ताकि एक दो तीन अभी पूरा दिन, एक दो तीन अभी पूरा दिन। होखे दरा तैयार, होखे दरा तैयार सब बही। एक दो तीन, एक दो तीन अभी पूरा दिन, एक दो तीन अभी पूरा दिन। राजधानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेलवतिया। पूरा खवारी करे हमारा के लिए पारा पारी माजा दुनू के दी हो, पारी माजा दुनू के दी हो। पूरा खवारी करे हमारा के लिए पारा पारी माजा दुनू के दी हो। केहू ना जानी हो काटे के चाहनी, पूरा में धोके करी हम ना मानी। गरा हो वेट पक्का करे में भे आवो तानी तनी सब जीनी। एक दो तीन, एक दो तीन अभी पूरा